हे भगवान, तेरी माया। के के सोची थी, तीन तीन बेटे होगे। अर बहुआं पै कती मौज मारूंगी। अर देख, या मौज सै, धोई जाओ इनकी लिपस्टिकां के कप। चा पीऊं सूं, अर ढेर मार दे भांड्यां का। नौकराणी तै भी बेहतर जिंदगी हो रही सै। के जीणा सै, कोई जिंदगी नहीं। जिंदगी तो भी थोड़े दिन की रह रही है, 5-6 महीने में तू परलोक सिधार जागी। खड़ी हो ले बे। हाय बेटी, के बोलण लाग रही सै? दाऊं थारे आगे आगे नौकर की ढाळ काम करण लाग रही। एक दो टूक ए तो खा सूं, और बता थारे घर में के नुकसान करूं सूं? ये जो दो टूक भी खाओ ना, इनमें रुपये लागे हैं, फ्री में कोनी आते। तन्ने बेरा ना आज के टाइम में कितनी महंगाई हो रही है, बेरा अक ना बेरा? बेटी, बेरा तो सारा सै, फिर मेरे बेटे काम करे सैं, तमने के मोल ल्याणा सै किमे? तो बेटे के हराम का काम करके आवें हैं? मेहनत करके ल्याते होंगे, खून पसीना एक करके जब तो रुपया कमा के ल्यावें हैं, और जिसने तू अपने चट्ठा में उड़ा दे है। बेटी, वो भी तो मन्ने ए जामे होंगे ना, अर ओट जोड़ तो मैं कित कहूँ मैं जामूंगी, तू ए जामेगी अपने बालकां ने तो। के बूढ़ी बुढ़ंगड़ की मो बात बैंडे जाएगी जब देखो। बेटी। तेरे तो ये आश्वासन पूरे ना होते, ले टेसू टपका दे जब भाई। तो तू न्यू बता बेटी, इब काम लाग रही सूं ना मैं, तो तू मन्ने मांज लेण दे एक आसण, तन्ने किमे कहूँ सूं मैं? काम लाग रही है? तेरे ते थोड़े हाण पहला मन्ने के कही थी? के कही थी? बेटी, लासी ल्याण की कही थी, अर उन्ने बिलोई ना सै, बिजली ना थी। तेरे किमे याद रहा ना रहता इस भोभरे में, हैं? बेटी। दिमाग ले रही है, के ले रही है तू? मेरे न्यू बता दे, खाला बाजा बाजा बजाया करे इसते। तो बेटी, बूढ़े हाड हो रहे सैं, कोनी याद रहा करे मेरे सारी बात। तू ना याद रहता। फिर बता दे। मेरा दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। ये मैं रोटी खाणी थी, इब त्याने घुटूं, तन्ने घुटूं के? तो बेटी, अगली ना ए बिलोई सै तो मैं किस तरह ले आऊं? तो तन्ने बेरा अपने तो डांगर राखे है कोनी लस्सी, तो और उरा परा चली जाई। देख, श्यामी हो कर रहा, वो भी तो डांगर राखे हैं, उनके तो क्यों ना गई? ठीक सै बेटी, मैं ल्या दूंगी। तन्ने लासी बिना रोटी ना भांदी तो इनके और जा आऊंगी। क्यों, तन्ने बेरा कोन्या? किमे याद रहा ना रहता तेरे? बेटी, याद तो सब किमे रह सै, फिर थोड़ी आराम तै भी कह सके सै ये बात। तेरे तो जितना आराम तै कहूँ ना, तू उतना ही सर पे बैठे है। अर मन्ने बेरा है, ये है ना जो आराम तै कहना, बैठा के समझाना, ये आदमी काम नहीं दिया करे, थोड़े दिन चाल्या करे। इसे कहते जूत मारो बैठते के भी और उठते के भी, जब उनमें बुद्धि आया करे। बेटी, इतनी तो कम तै कम सोच ले, मैं तेरी सासू सूं। तू और सासू है? कुत्ते मुत्ते तेरे सासू बणे पे। इब जाके फटाफट लस्सी लिया, ना तो 2 मिनट लगेगी, यो चामतरा उधेड़ के गेर दूंगी मैं। ले आऊं सूं बेटी। और पोछा झाड़ू कर दिया? बेटी, झाड़ू तो काढ दी थी, पोछा थोड़ी सी बार मार दूंगी। मींह आ गया था, देखिए आंगण में क्या हाल हो रहा सै, सूखा भाई, मैं तो न्यू समझ ना आती, तू कर के रही है? तेरे तो घर का काम ही ना होता, फिर तू करेगी के? बेटी, जिसा बणे सै उसा तो करूँ ए सूं, बूढ़े हाड हो रहे सैं, मैं के किमे जवान सूं। तो मैं नौकरानी लगाऊं तेरी खातर, वो 5-6 हजार रुपये लेके जागी और दो कपड़े धो के जागी और पोछा झाड़ू और उन रसोई में बड़ती हाण मन्ने तो सूग आवे। मैं नहीं खाऊं किसी के हाथ की रोटी, मैं तो खाऊंगी इन हाथां की रोटी। और जिसने तू, कौन बनावेगा? मैं बनाऊंगी। हाँ। और सुन, एक तो चिल्ला मत ना, कानां में पै पै हो जाए कती। रोटी सब्जी और पोछा झाड़ू मार के ना, बाथरूम में वॉशिंग मशीन में कपड़े डाल के मशीन चला रखी है, वो कपड़े धोने हैं। ठीक सै बेटी। और मैं एक बात बार बार मैं रिपीट नहीं करूंगी, समझ में आई? ठीक सै, इब लासी ल्या दूं। हाँ, चल। जाई रे। हे भगवान, किसा कलयुग आ गया। पहले बहू डरया करती सासुआं तै, अर इब सासू बहुआं तै डरे सै। अर तीन तीन बेटे होंदी सरांदी, अर इस माँ की याद सा हो रही सै, मालिक कड़े सुत्या है तू। ये तो बेड्डां पे सोवेंगी अर मैं काम करूंगी। किसा बुरा बखत सै। आड़ै ही पड़्या सै भांड्यां का ढेर, बाला तन्नै ही मांजणा पड़ेगा। गोड्डे सही रह लिए, हाथां में दर्द न्यारा हो सै, खड़ में दर्द न्यारा हो रहा सै। हे भगवान, के खोटे करके उतरी थी। माँ। हाँ बेटी। माड़ा मन कर रही है तू? हाय बेटी, माड़ा मन ना करूँ तो के हाँसूं खड़-खड़, हैं? ये इतने एक भांडे तो मांज गई थी, अर ये न्यू का न्यू ढेर पड़्या सै। बर्तन तू धोगी है? और मेरी माँ आवेगी धोण में? ए माँ, मैं मर गई थी, मन्ने कह देंदी। बेटी, तन्ने बेरा सै इस गुंजन का, हाथ में भी इतना दर्द हो रहा है। अर लासी आली के 3 बजे। के हो गया? बस बेटी, के मन्ने 3 बजे आई, बिजली कोनी थी, अर कोई लासी ना भी लो तो मेरे के बस की बात सै, जा लासी बिना रोटी ना खाऊं। हे मालिक। माँ, तन्ने अच्छा बेरा उसका, तू उसका मुँह क्यों लाग्या करे? खाट पे बैठी रहा कर, और किमे जरूरत हो ना तू मन्ने बता दिया कर, ठीक सै? बेटी, बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा, अर ऐश तै सोणा, किसे नै भूंडा ना लागे। हर एक माँ के अरमान होया करे, जिब बेटे पैदा करे ना, थालियां नै फोड़-फोड़ के धर दिया करे, अक मेरा बेटा मन्ने यो सुख देगा, अर मेरे बेटे नै ब्याहूंगी जिब यो सुख मिलेगा। अर मैं इसी अभागण सूं। माँ, तू ये माड़ी बात क्यों करण लाग रही है? मन्ने आज तक तेरे तै कुछ कही है के? हाँ बेटी, न्यू कहा करे, हाँ कि एक बेल के कई तुम्बे लाग्या करे, एक आधा खारा हो अर एक आधा ऐसा कड़वा होया करे। खारे नै भी थोड़ा बहुत धो धा के, किमे मीठा सीठा गेर के ठीक कर ले, जो कड़वा हो ना, वो तो नाली में बगाणा पड़्या करे। कोई ना। अर बात सब मेरी हो रही है। तू उसकी बातां पर ध्यान ना देवा। और चल, मैं तेरे खातर रोटी घाल लूंगी, तू रोटी खाकर ना थोड़ी देर आराम कर ले। न्यू रो रो के आँख और खोलेगी तू ये? वा देख ये ले। बात है, कौन मर गया रोण ला रही तड़के पहली? ना शर्म कोनी आंदी माँ, तन्ने बोले। ला रही है। घणी ना चर-चर बोल, ठीक सै, नहीं तेरे दो मारूंगा। मार के देखिए। आई हमारी। देख ले। बेटा, मारण खातर ना जामे थे मन्ने, मैं तो न्यू कहूँ, तम ही खूब मौज करो, दूधी नहाओ, पूती फलो। करण दे के कर जिब भी तू, ठीक सै। मेरी सुण ले, इस कान फेर लखाइए। तो चुप हो जा। हाथ नहीं लगा देगा। ना बेटा। ना जितना है ना इतना भी ना रहेगा। रहण दे बेटी। लिमिट में रह ले। तम आपस में ना लड़ो। ठीक सै। मेरी खातर लड़ाई ना करो बेटी। लुगाई है, लुगाई बन के रह ले, मर्द नहीं। तू भी लोग सै, तो लोग बन के रह लेगा तो ठीक रहेगा, ठीक सै। एक माँ नै छोड़ के आई, इसका मतलब यो कोनी, दूसरी माँ भगवान ने दई है। बेटा। फिर ये काम धंधा करी जाएगी तो क्या लग है? क्या है? खाना आवे। मन्ने क्या खातर, मन्ने क्या खातर? ये काम करेगी तो। बेटा। तेरी बे या करी जाएगी, तो आगे कर लिए, तेरी बतेरी उम्र सै। मैं न्यू कहूँ, इतना मैं जो हूँ ना, इतना मेरी माँ नै काम कोनी करण दूँ। बेटा, तम क्यों लड़ो सो आपस में मेरी खातर? संदीप भाई, हमने जी लेने दे रहे। जी रखा था मैंने, तमा मैंने तो मत मारोगे। अरे पाल पोस के और बड़े कर दिए। देश करा, देश करा, बोल, अपनी औलाद खातर कौन कोनी करता? हैं? तम थारी औलाद नै करोगे ना, पाल पोस के बड़े, जब बेरा पाटेगा माँ बाप। म्हारे औलाद होण के लिए कोनी, जो करे लुगाई बोलण ला रही है। अरे इसकी बात है, बहुत लगा, बिच्चे में तलाक देना पड़ेगा, के बाबा बनना पड़ेगा? बाबा। ये वाह बस। हम तो लुगाई दबकी रहा है के? लुगाई म्हारे दबकी रहा है। क्यों पड़ोसियां नै सुनाओ बेटा, तेरी माँ की पड़ोसियां तो ये सुना ला रही, मेरी माँ सुना ला रही है। अरे तेरी माँ की आस संग रह सके, न्यू सोच ले। सारे फंड है ठीक सै, अब तो इसका ही ना बोले, जब दो टूक खाणे तो काम कर लो, और निको आश्रम पकड़ जाओ। रोटी बना के तन्ने कोनी देणी, ठीक सै, इन हाथां नै नीचे कर ले। तो घर में रही जा, कमावां हम सां दिन रात खेत में, ठीक सै, घाम देख दे, जाडा देख दे, चमासा देख दे। डट जा, मन्ने बेरा कितना कमाई ल्यावे है तू। ना, तू जा है, तू देखती मुद्दी मारे है, ए बेटा, बकवास कर मेरी। क्यों रोण लाग रहा? आपने देखो, मन्ने भी रोणा आवे है। देख ले, ये छोटे ही जी सै, इसनै भी बेरा आवे। अरे, टाबरां कितने पैदा हो गए म्हारे? सारे एक से ढूंढ लो, सारे एक से। न्यू तो मेरी बन्नो भी, न्यू तो टिंगरी भी, और तू भी बाप है। अरे मेरा बेटा, तू समझ जा। समझ रखा है, पैर पटनी मुश्किल सै, ठीक सै। कित लिकड़ के जावां भाई, फिर न्यू बता दे। बता रहा, बतेरे आश्रम सै, वाह बात, कुआं जोड़ सै, मर जाओ, डाक नहीं, रेल नीचे कट जाओ, देख के माँ बाप मर रहा है, ठा के फूक देंगे। हम तो चले जावांगे। कह दे, पागल होके मर के, मारी टक्कर रेल में। गाम राम तो हमने जीण कोनी देगा, हम भी न्यू सोचां हां। अच्छा, ये और आगे मरे हैं, उन्हें गाम तो कट है। तेरी जमीन मारा है के? फालतू नहीं, जब जबान काटी तो जीभ ना काट लूंगा, लिमिट में रह लिए। तू बुलवावे है जब बोलना पड़े बीच में, जब तू तेरा माँ बाप का कोनी तो मेरा क्या होगा? बहुत बड़ी सोच सै, ठीक सै। तो इन वाह बात सै, हाथा पर राखिए। चाचा, और सेवा ना करें। छोरी, फालतू ना बोले। छोरी तो किमे ना कहवे, इसने तो छोड़ दे। अरे तो बालक सै, इस तै के तू धमकावै सै भाई? बाबू, इन्नै देख देख के बोलण लागी, ठीक सै, छोरी की जात सै, छोरा नै तो भुगत लेंगे, छोरी नै कित्ते भुगतांगे? ए बेटा उषा, रोला ना करे, तेरे हाथ जोड़ूं बेटा, ये तो सै उसे सै, तू क्यों बहस करे इन गेली? बड़ी चाय की घूंट बना ले। ठीक सै माँ, तू चल भीतर। हाँ। और तन्नै कोई जरूरत ना है घर का काम करण की, मैं रही। हाँ। छोरी तू रोवै ना, तेरी माँ नै मैं समझाऊंगी, आ जा। हाँ बेटी, चल बेटी। आजा गुड़िया। तू तेरा पढ़ाई में ध्यान रखा कर। रोया नहीं करती मेरी बेटी, लाडो है ना मेरी प्यारी, हैं? रोया नहीं करती, अच्छा, कोई बात कोनी ना। दादी खातर ना रोया कर मेरी बेटी, हैं? ये इन्हें कितनी बेरा है। और उन म्हारे जमोड़े नै शर्म नहीं आती। अरे, या भागवान बहू सै, बड़ली नै तो अकल सै कोनी बोलण की। चल बेटा, रो ना। मेरी बेटी नै 10 रुपये दूंगी, चीज खाओगी? हैं? चल, नहीं? चाय पी ले आज। देख ले, बेटी का धनी साव सै, थोड़ा सा भी दुख ना देख सके मेरी पोती मेरा। अर लुक लुक के नै रोटी ल्याके देवेगी, अर लुक लुक के अपनी माँ तै मेरे धोरै मिलण आओगी पौली में। अरे म्हारे धोरै के सै, इनके मारे तो मरण लाग रहे सां, और इन्हें चिंता है कोनी, हैं? बस, रो ठीक सै, आ जा। चल। जो कर्मां में लिख राख्या है, वो भुगतना चाय पीओगी? चाय पीवांगे, चल। के बीच में बोलण लाग रही है। तू मन्नै नू बता, तू राजी सलाह इस घर नै बसण देगी, कोन देवै? क्यों? मैं तो अपने घर नै बसाए बैठी हूँ, तू अपने घर की देख। क्यां तै तू न्यारी हो रही है? मैं न्यारी हूँ चाहे साझे में रहूँ, तन्नै के मतलब सै? फेर? फेर? तन्नै माँ तै जरूरी था कहणा अक तू बर्तन धो ले, और तूने उसका हाथ क्यूकर मोस दिया? मेरी मर्जी, मैं चाहे हाथ मोसूं, चाहे इसनै मुद्दी गेरूं, और चाहे तोड़ूं, किम्मे करूं, तू कौण है कहण आली? माँ मेरी है वा, ठीक सै, तू सासू मानदी होगी उसनै। अच्छा, ओहो, ठीक, प्यार उमड़ाण लाग रहा भीतर तै बाहर। तेरा तो है नहीं। ना, तू मांज ले। मैं तो कहूँ है ना उसनै किम्मे, तन्नै घर में काम दिखे तो कर लिया करना है, सारा किस्सा ही खत्म, लड़ाई ना माचे। तो मन्नै दिखे कोनी जबे तो कहूँ हूँ। क्यों फूट रही है तेरी? घर में रह तू, आ गाळां मांडे जा है। गाळां मांडण का तेरा काम होगा, मेरा कोनी, ठीक सै, जबान नै लगाम दे ले। मैं तो नुए बोलूंगी, बोल के करेगी? तू उसतै कहण गई, तेरे पै कोन धुवै थे मुंह? ना, कोनी धुते। और तू कौण है कहण आली? तू खा क्यूकर ले है? तू भी तो खावै है। फेर? फेर? बोले। मैं तन्नै फेर कहूँ हूँ, चाहे तो सुधर जा, तन्नै काम दिखै है तो कर लिए, और ना माँ तै कहण की कोई जरूरत ना है। तेरे जिसी ना 36 कुतिया हांडै है, तू कितनी ए बोर मार, मेरे कोई फर्क नहीं पड़ता। और रही बात काम की, तो काम बूढ़ी करेगी, मेरे लत्ते भी धोगी, बर्तन भी धोगी, और तू नुए तमाशा देखेगी। तो मेरी सुण ले, जाके काम बता दिया ना माँ तै, ये हाथ और ये पाँ दोनों जमीन पै पावेंगे। हाँ? हाँ नी। मैं तो डर गई तेरे तै। सुणे, हाथ तो लगा के दिखा, यो जो तू सही सलामत खड़ी है ना, अड़ै पावै नहीं गी, समझ गई? 2 मिनट लगेगी, और घर तै बाहर है। ये रहण दे चुटकी बजाण नै तो, जब ये थप्पड़ बाजेंगे ना, दिन में तारे टूटते दिखेंगे तन्नै। तू मारेगी मेरे? मैं मारूंगी। हैं? हाँ, मैं मारूंगी। खड़ी हो। क्यों? मेरे कमरे में आ रही है फालतू। एंडी पक है। हाथ नै कंट्रोल में रख ले, ठीक सै, हाथ मेरी जबान नै कंट्रोल में रख ले। ना मुंह ना तोड़ दूंगी। तो तोड़ के देख। तू मन्नै सब बोलेगी। मुंह तोड़ देगी? के बात होगी? ये देखियो क्यूकर बोलण लाग रही है। न्यू बोलण लाग, ये भी बोले, तै भी बोले, कोई बात भी हुई होगी। तू रे ना आए, सारी तेरी जड़ सै। छोरी नै हाथ ना लगा देगी, ठीक सै। सुणे, मेरी छोरी है, बीच में बोलण की जरूरत नहीं है। मैं साली नै बीच में तो पाड़ दूंगी। हाथ तो लगा के देखा, बीच में तो पाड़ दूंगी। देख ली है। तो इसकी हिम्मत क्यूकर होगी? ये अपनी दादी घर क्यों बड़ी थी? अब आगे तो मन्नै मेरी छोरी तै बात करनी है। साइड हो। के है? हट, उरे ना आए। फिर बोली तेरी माँ तै तू। देख तो पूछूं मैं। देख के बेशरम बाज रही है इस लुगाई की। बोलेगी, दादी कोन के इसकी? जा बेटा, तू भीतर चली जा। हैं? कोई बात मेरी छोरी और मैं सब दोबारा। नीचे बैठ। एक मिनट रुक जाओ दीदी, मैं आपकी रिस्पेक्ट करूं तो इसका मतलब ये नहीं कि आप इतना वो करोगे हाथापाई। बैठ जा। बाहर बुलाओ छोरी नै। कोन आंदी वा? मन्नै मेरी छोरी तै बात करनी है। बैठ जा। छोरी तेरी हो, ठीक सै। मन्नै जन्म दिया है उसतै, लेकिन बेटी म्हारी भी है वा। मेरी छोरी, मैं चाहे उसनै मारूं और चाहे काटूं। और रही बात उस बुड्ढी की, वो बुड्ढी नै तो मैं देख के छोड़ूंगी, बच्चे कोन्या मेरे तै। के कह है, बुड्ढी नै देख के छोड़ूंगी, तू उसकै लखा तो जाइए, मैं भी आड़े सूं। गुंजन, सुन मेरी बात, चार दिन की चांदनी और फिर अंधेरी रात, या दो दिन की जवानी है, ढल जाएगी, बुढ़ापा तेरे में भी आओगा। चल हट, मेरे तै फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, अपने काम तै काम रखा करो, जितना हो ना उतना बोल्या करो। तैं इसे ठा ली, हमने तो बतेरी काम सै। जब तै तुम भौंकण लाग री कुत्ते का, पैं, पैं, पैं। चाल नै, के इस बेबुद्धि का मुंह लागे है? लिकड़ो, है। के करण लाग रही? काम करण लाग रही सै, तू क्यां लाग रहा है? यो के करके आ रहा है? नशा करके आ रहा है? हैं? दारू पी के आ रहा है? दारू? हाँ। अरे मैं? है, जड़ के कोन जा। ना, ते तो जड़ के कोन जा। इसा शरीफ माणस है। एक काम कर। बढ़िया मौसम सै। चरचरा चरचरा पकौड़ा बना। मौसम की या त्या कर, वा बूढ़ी लुगाई बेचारी दुखी हो रही, उसकी जमा चिंता कोन के? बूढ़ी? हाँ, वा तेरी माँ। उसका क्या दुख हो गया? दुख कोनी? अरे तम तीन तीन बेटे, अर वा माँ, माँ, मेरे बेटे आओ, मन्ने कोई सी माँ कह। थारे जमा चिंता कोन के? अरे माँ कहंदा कहंदा तो ओड हो गया। ओड हो गया तो इब भी तो उसकी कोई परवाह होंदी होगी। अर वा गुंजन, वा घोड़ी आड़े लेके छोड़ दी, उसने समझा कोन सको के? लेके कौन छोड़ दी? वा माँ के कने बर्तन मंजवावे, कपड़े धुआवे, सारे काम माँ कन करवावे। तो इसमें कौन सा गलत है? ना, गलत कोनी। आड़ पा चाली। एक काम करो, उसने थारे साथी बैठ के और दारू पी लिया करो। गलत काम कोनी, वो भी गलत काम कोनी, फिर वा भी पी लेगी। माँ ने? माँ ने क्यों गुंजन ने? माँ तो बेचारी शरीफ लुगाई रे, थमने उसकी जमा बेइज्जती करके धर दी। और वो बाबू, के कह के रोगा, के लाल जमे थे उसमें ये? अरे तो तन्ने क्यां की टेंशन सै इतनी? मन्ने टेंशन सै तेरी। और कोई काम धंधा कर ले, वो खेत में पाणी लागण लाग रहा, लैन क्यों ना बदल के आया तू, आड़ पी के पौआ आ गया। लैन 1 घंटे में तीन बार बदल आया। 1 घंटे में और तीन बार लैन बदल आया, फिर तो लाग लिया पाणी और बन गई फसल। तन्ने होश तो कोनी, कड़े पर्दा उठता हो सै, तन्ने भावैं पकोड़े। के कह सै? फसल कोन बनेगी? जमा न्यू गच पाणी लगा के आया सूं। अर लुगाई सै ना, लुगाई के हद में रह, तन्ने जो काम कहा सै ना, वो कर। बनेगी फसल गच, जचे सै मेरे भी। अगन होके खाटली में पड़ जा, अर टूक ले दी मुड़े, भावैं सै पकौड़ी। हाँ, अगन हो ले, पड़ जा खाटली में। अरे, खाटली मेरा घर, अर तू कौन काढण आली है? हैं, you कन को? तीन पाँच करे साढ़े। देख, के के सोची थी, अर के बण गई। आपां तो जिंदा जी बुत बना के बिठा दिए। के करां स्याणी, माँ बाप औलाद ने पाले हैं ने, जब न्यू सोचे हैं, भाई बुढ़ापे में सुख होगा, यो सुख मिला करे के? अरे कौन माँ बाप चाहेगा हमारी औलाद इसी में कमी हो? सब। देख, दोनों जने सामने दूत होके आवैं सैं। अर पींदा यो बावना भी होगा मेरे ख्याल में, देख्या तो कोनी है। न्यू सोचूं स्याणी, इब न्यारे कर दूं बस, अलग अलग हो जाएंगे, अपना भी न्यारा कलेश कटेगा, रोटी अपनी जिसी बनेगी उसी खा लेंगे बना के। थोड़ा आराम तै बोल ले, वही भी पी पड़े सैं दोनों के दोनों, मार करेंगे आपां ने। बस न्यू सोची जाऊं सूं, अपणे तै दुखी गाम में कोई और भी सै के? अरे इसतै अच्छा मार देंगे तो ही ठीक सां हम तो। जिंदे भी मरे बराबर सां हम। कौन से सुखी सां, न्यू बता दे तू बेटे, या बात बता। अरे कोई बूढ़े माँ बाप कोई तीर्थां पे भेजे है बेटे, बहू घर में काम करे सै, खेत में कमावै सै, अरे म्हारी के दुर्गति कर राखी देखे ने। के करां, आँख फोड़ ली रो रो के, इनका कोई असर ना हो। बेटी, तू चा क्यों बना ल्याई? चल और मारेंगे वे। बैठ जा। आ जा। उरै आ जा बेटा। या पोती सै, इसका भी सारी हाण बेचारी का जी दुख पाई जा सै आपां ने देख देख के। बेटा, के करां, हम बुरे कर्म करके आ रहे हैं, हमने ना बेरा था इसी औलाद पैदा होई म्हारे। बेटी, तेरे मारेगी वा फिर। तेरी बिना बताई ल्याई सै ना चा। हाँ माँ। बेटी, माँ, तेरे मारेगी तो मेरा जी दुख पावै सै। मैं तो डरदी बोलूं भी कोनी उसके आगे तने, न्यू जाणू कदे छोरी के मारे ना। रो, के करां बेटा, नहीं रोवां तो कर्म में रोना लिखवा के ल्या रहे सां। जिसके तीन तीन बेटे हैं और उनके माँ बाप दुखी, के जीना बेटा म्हारा। बस मेरे लाडो, तो हम छोटे छोटे देख के जीण लाग रहे हैं हम। के करां? घर में फूल सी पोती सै, लाड भी ना करण दे, ना मैं के स्कूल में ना छोड़ आऊं इसने। सारी लुगाई अपने पोता पोतियां ने छोड़ण जा, अर मैं तरसी जाऊं। अक मैं भी मेरी पोती की आंगली पकड़ के जाऊं, पर ना, थोड़ी सी धोरै आंदी एक साथ दद्दड़ दद्दड़ मारण लाग ज्या सै। अरे तो स्याणा, मन्नै तो इसा लागै सै, कोई हम कहीं ने का तो मरणा पड़ेगा, के तो छोरे मारेंगे, अर के या बहू मारेगी गुंदन। बस थोड़ी बहुत आत्मा फंस रही सै, इसा शोक में फंस रही सै, तू तो न्यारे करण की कह सै। के करूं, तो और चारा भी कोनी के मैं, के कर सकूं मैं, बता। बस बेटा। मनीषा। बेटी। आड़े के करै तू? तेरे तै पूछूं मैं। बेटी, चा की घूंट लेके आई सै, तू इस बालक नै क्यों धमकाया करै? कन्या सै, घर की लिछमी होया करै सै छोरी। तन्नै चाय बनाई है? बेटा, ए गुंजन। ना, मारती कोनी मैं। गुंजन, तेरे हाथ जोड़ूं बेटा, इस छोरी ना कहो किमे, मार दे, कह ले चाहे किमे। जब आपनै नू बेरा है कि मन्नै कती पसंद नी या छोरी थारे धोरै बैठै, उठै, खावै, पीवै, फिर भी तम इस छोरी नै और इस तै चाय बनवाओ हो। हाय बेटी। हमने कोनी कही बेटा किमे भी। हमने या जल जाए यार, इसका हाथ फूक जाए तो फिर क्या लागूं मैं? बेटी, या के दुश्मन सै म्हारी, पोती सै, मूल तै ब्याज प्यारा होया करै, तू किसी किसी बात करै सै? अरे बेटा, हमने चाह की कोनी कही, बूझ ले सै, आपे मर्जी तै बना के ले आई सै यार। तू अपनी मर्जी तै बना के ले आई ना कही है? मुंह तै बोल। अपनी मर्जी तै बना के लाई। तेज बोल। अपनी मर्जी तै बना के लाई हूँ। किसने कही थी चाय बनाने की? हे बेटी, इसका किसने कही थी? तू ना लिया कर बेटा बना के। एक मिनट रुक जाओ, बीच मत बोलो। किसने कही थी? तेज बोलना, तेरे गाल पे मारूं, इतना मुंह लागेगा, उड़ै जाके रे। दादी ने सुबह तै कुछ खाया कोनी था, इस खातर मैं अपनी मर्जी तै बना के लाई थी। हे बेटी, क्यों कसाईवाड़ा थारे घर में थाना बना रखा? तमने कर रखे है मेरे घर का नाश, अरे मेरी छोरी का नाश करोगे? मैं कै दिन की रहूंगी, तुमने सर पर बैठा रखी है, और किसी दिन काला मुंह करके भाज गई, मैं क्या करूंगी? ए बेटी, इस कन्या नै नू तो ना बोलै कम तै कम। हे, ओड़ कन्या तन्नै मार मार के सुखा दी। देख, इसके साथ की छोरी सावित्री का इसी ठाडी सै। तेरे हाथ जोड़ूं, ना इस छोरी पर अत्याचार किताब तो ना ठाती तू। इनके चाय बनावैगी, लत्ते धोवैगी, रोटी, जी तक मैं तेरे गेटे में गूठा दे दूं, मेरा बस नहीं चलता। मेरी छोरी है किन की तू? लेकर जा, जा के आगे तक। बेटा, सै तो तेरी, हम के अपनी बतावां हां, लेकिन पोता पोती सब नै प्यारे हो सैं। प्यारे हो तो बालकां का काम करा के रखे कोई। बेटा, फिर इसका ध्यान काम धंधे में हो जाए, पढ़ाई तो कोनी करे या। हे बेटी, बस हद होया करै जुल्मां की, अर बोलण की। चल कमरे में। जा बेटा, जा, अपनी माँ का कह। चप्पल काढ के मारूंगी। आपकी माँ का कह्या मान्या कर बेटा। हे बेटी। तन्नै माँ किमे शर्म है कि ना? हाँ, मन्नै तै किमे कह ले। काम तै बचण के मारी बुढंगड़ तू रांड, उस तै काम करा, तन्नै कती शर्म कोनी आती? हे बेटी। टूट रहे हैं, हाथ कट रहे, लूली लंगड़ी हो रही है तू। थोड़ा सब्र रख, भगवान वो दिन भी दे देगा जिस दिन तू पड़ी खाट में सड़ेगी और फिर तेरी पोती बना के ले आवैगी, आराम तै खाइए। पर ईब मेरी छोरी तै कोई काम की अगर तन्नै कह दी ना, तो तन्नै काची नै खा जाऊंगी मैं। समझ में आई? आ री सै बेटी म्हारै समझ में, हम आपे कर लेंगे किमे करणा खाणा सै किमे, बस सारी समझ में आ गई। बेटा, हाथ जोड़ां तेरे, कत्ती कोनी बुलावां छोरी नै, म्हारे धोरै भी ना बुलावां। अर बेटा, हम तो अपना गुजारा कर लेंगे। चलो बढ़िया है, टाइम रहते लाइन पै आ गए। और या मेरी आखिरी वार्निंग है, बार बार नहीं कहा करूं मैं, समझ में आई के? आगी बेटी, आगी। सुन ले, ये बहू सै, इन्नै बहू कह्या कर। बहू तो हम भी थे कदे, थारी माँ के आगै चाहिए की ढाळ नाच्या करदे, अर 3-3 बजे उठ्या करदे, हाथ तै पीस्या करदे, पाणी ढो के ल्याया करदे, दो दो भरोटे घास के हाथ के गंडासे तै काट्या करदे। कदे म्हारी सासू के आगै चूं भी ना करी। यानी पिछले जन्म में कोई बुरे करे थे, जो आगे आण लग रहे आज। अरे, औलाद तो जिसी थी उसी थी, या बहू भी देखण क्यों के लिपट रही म्हारै। वाह, तो बात सै, अपना ए सिक्का खोटा हो तो दूसरे नै किसे नै के कह दिया, फिर तो स्याणे या जिंदगी न्यू ए जाणी सै। अब बार इतनी बड़ाई करूं सूं मैं, मेरी बहू इसी, मेरी बहू इसी, मेरे बेटे इसे, लेकिन म्हारा दिल नै बेरा, वो तो ये है। स्याणा, छान पै घी सुखाए बड़ा सै ना, गाम में ताकि पड़ोसियां के जा पड़्या करै सै, अर वो ए हाल घर का होया करै। अच्छी बहू हो तो अच्छे जिक्रे अपणे आप हो जाया करै। अर जो घणी न्याऊ हो सै ना, बताण की जरूरत ना होंदी उसकी। वा घी की तरह दूसरे पड़ोसियां कै आप्पे चली जाया करै। ठीक सै, कर ले टाइम पास स्याणी, जिस ढाल बीत ज्या, उसे ढाल ठीक सै। और अपना जोर भी के चल रही। तन्नै बेरा सै के, रोज की रोज बासी टीकड़े न्यारे धर दे काढ के, गां नै भी ना देंदी, कुत्त्यां नै भी ना गेरदी। न्यू कहेगी, एक यो बूढ़ड़ा खा लेगा, एक वा गिट लेगी। खाई जा सैं बासी टीकड़े, फिर भी मरदे चाब ल्यां सां। अरे, हम तो किमे श्राप भी ना दे सकते, किसनै देवां? औलाद सै, किमे गलत कह देंगे, आत्मा तै लिकड़ गई, तो वा भी बुरी बात सै। ठीक सै, अपना टाइम काट ले स्याणी। श्राप आत्मा तै देण की के जरूरत है? मुंह तै देण की के जरूरत है, आत्मा आपे कह देगी किमे। ठीक सै स्याणा, एक काम कर ले, वो चमेली हर कै जा आ एक बार, वा न्यू कह थी, बोले म्हारी बहू कै गाम में किमे छोटी मोटी बात हो रही है, अर उनके गेली गाम जाणा पड़ेगा। मैं तो स्याणी किते कोनी जांदा, मेरा तो कुछ दिमाग खराब हो जाता। देख, बड्डे स्याण्यां नै कह दिया करै सैं, अर जो मर्ज भीतर में बैठी सै, वा तो बैठी रही सै, पर बाहर जाके थोड़ा बहुत मन तो और सा हो जाएगा। ठीक सै, तो मैं जाके आऊँ। आड़ै तो ये कटा रहा। चलो, घर का काम तो निमट गया। ये तो क्या ही काम काट लो। घर म्हारा भाई, घर म्हारा है। अर आप्पे चालांगे जमा सारा सारा। कित्ते अड़ जाना ही है। ठीक। सही बात है भाई। सारा सारा काम कर लिया भाई ने। न्यू कहूँ, अक तन्नै राम राम, राम राम, पाँच रोज करूँ था, ऐसी बात नहीं है। तू ना क्या करूँ? माड़ा सा सहारा दे अपना। सहारा दूँ? ले। पहले के? हाँ, हाँ। अरे तू खड़ा हो जा अपने पैरां पर। देश का गिट जा और क्यों पी रहा है तू दारू? अब दारू पीण की चीज है? या पीण की चीज सै? हैं? क्यों तेरी शर्म भाज रही है? तन्नै बेरा तेरे घर में छोरी है, बहू सै, तेरी माँ सै, उनके सामने के गंद खाना खंडाया करै तू? फिर बहू पी लेगी, माँ पी लेगी, फिर छोरी पी लेगी, अपना रुपये कौन सामने अपने? हाँ, हाँ। या बात तू सही कहे। घर में छोरी भी दारू पीवेगी, बहू भी दारू पीवेगी, तेरी माँ भी दारू पीवेगी। रे बेशरम घटिया आदमी, तू पी के आ गया कुत्ते का मूत, तन्नै कती शर्म कोनी आती? देख, बात सुन ले लुगाई, इसनै कुत्ते का मूत नहीं कहते कि ठीक है, जिद उठै पेलती दुकान पर जाके खड़े हो ना, जिद इसनै सोमरस बोलना, सोमरस। ये साफ सुन गया बे। आप्पे लुगाई नै बोलणे नहीं दिया करना, सही बात तो या है। ना, मैं न्यू सोचूं हूँ। ये जो तू सोमरस पी के आवै है, जै हम भी इसनै पीण लाग जां, और जिसा तू आवारागर्दी करै है, न्यू घूमण लाग जाऊं, ऐश ल्यूं जिंदगी, जिस तरह तू ले रहा है, तन्नै घर नहीं दिखता, बालक नहीं दिखते। मैं आऊं अपनी आड़िया पे, मैं हांडूं बाहर है, फिर क्या करेगा तू? पिए पाछे सब किमे दिखण लाग जा है, सारा अंधेरा आगे तै दूर, ठीक है? और तू एक दिन पी के देख, तेरी आंख चरड़ देने खुल जाए रे, किसी बात करण लग रही है तू। हाँ। तेरी माँ नै तू के खा के जाम्या था? माँ, मेरी माँ नै खीर चूरमा खा के जाम्या था, पर तेरा समझ में नहीं आवे लुगाई। ठीक, और तेरा गजन क्या तो कौन बढ़ दिया बात है। तू एक काम कर। मुंह तै बात कर, हाथ लाण की जरूरत नहीं है मेरे। जिद मैं उठै तन्नै कह लिया था कि तू सुन मेरी बात। नीचे पड़ जा तू तो। मार। दोहराण की जरूरत नहीं, सड़न ला रहा तू। मार। नालियां में परका रहा, गू खाणा। 450 आदमी गए थे तन्नै लेण में, ठीक है? के इससे तो कोई वो 450 आदमी जो लेकर गए थे ना, उनने मेरी जिंदगी नाश करना था, तेरे पल्ले लगा के ने। ओए। इब तो मेरा जी करे मैं फांसी खा जाऊं कड़ियां के। बात सुन, 450 आदमी हम तो 350 तो खंडवा वाले थे, ठीक है, और आधे बिना मूछां के मूछां वाले थे भाई, ठीक है, आप या बात बिल्कुल सच जगह है। और मैं तो तन्नै छोड़ बड्डन जा था, फिर तू ही रोकी गेल हो ली। आज मैं चल लूंगी, दूसरे दिन गया था तेरे घर नै। अच्छा। तो मैं तन्नै इसी बावली लगा दी कि मैं अपने घर नै बसे बसे नै छोड़ के, अपने बालकां नै दूर होकर नै, मैं अपने घरां जाके बैठ जाऊं, हैं? तू ताकि गाम तमाशा देखे अर मेरे घर क्यां में गली आले बोली मारे कि छोरी आके बैठी रहे है। मन्नै तो बेरा भुगतणा मन्नै आड़ै, अपने दिन काटणे हैं राम का नाम लेकर नै। पैरां तै भी ना खड़ा होया जाता तेरे तै तो। सुन, मैं चाल के भी आया हूँ पैरां तै, इसे के मेरे बैरिंग टूट गए। सही है भाई, कोई नहीं मानता इस घर में मन्नै, ठीक है। किसे कुत्ते से घुसे हैं? वाह भाई, थोड़ी बहुत शर्म आवे सै। अरे, क्यों कलश पैदा कर दी तुमने? नमस्ते माँ। हाँ बाबू, पां ले आऊँ। हाँ। ले लिए पां तन्नै, शर्म नहीं। अरे, के हालत बना राखी है? अरे, मन्नै कदे मुंह कै कोनी लाई, थम कितना नरक पैदा हो गया? हैं? ले देख ले, तेरा बाप दारू पी के आ रहा है। तन्नै नहीं पीनी दारू? ना ल्या के दे दूं एक आधी बोतल? तू भी हांड बाहर गलियां में पड़ती दारू पी के नै, है ना? जिस तरह यो कुकर्म दिखा रहा है। क्यों मार, जितने सही मार है। बात सुन ले भाई। कुकर्म के दिखा रहा है? ओए, चुप, जबान का लगाम लगा। और बात सुन ले, ओए, छोरे ताईं किम्मे नहीं खा जाइए। अच्छा, तू किम्मे करो, तमने नाश पुआड़े कर दिए घर के, गाल में रुक्के गेर रखे हैं, छोरे दारू पीवे हैं, घर का नाश ठा रखा है, अय्याशी करते हैं। रुक्के हंगा कोनी करवा रखे, ये रहे रुक्के करवाणी है। इनका कारण दारू पीवा है, ठीक सै, दुखी आदमी के करा फिर? हाँ, हमने तो भड़क हो जाओ, भड़क मिटाण खातर। और के करे? के तो मरना और के नशा करना। अच्छे बढ़िया तो खाण पीण लाग रहे हैं, घर बस रहा है, रोटी मिलण लाग रही है, और राम में लुटेंगे ये। बदनाम करने रे रे, बहू मारे धक्के मारे हैं। रे चुप। अरे थारा कारण है, मेरी लुगाई मेरे सामने बोलण लाग गई, ठीक है? न्यातिक सांस कोनी पड़या था। परसों माँ का धमकाई थी, अर तू भी ओड़ै गड्डा था। अर उस दिन की आतिक मुंह तै कोनी बोली है। क्यों किसे का घर उजाड़न लाग रहे हो? ढंग से रहना तो रह जाओ, नहीं लिकड़ जाओ। के पड़या थारा भी आड़ै? हाँ भाई संदीप, किसी बात करे तू? हमने बहू ताईं के सिखा दिया? अरे भाई, तेरे ताईं हमने ब्याह की गलती कर दी। तू तो ब्याहणा ए कोन था। क्यां खातर हमने यो दुख कट्या? ब्याहण तै पहली पैदा होया था ना, जब ये घट्टी में अंगूठा दे के मारो रे, छुट्टे रे पैंडा। ले। भाई, बहुत हो ली सै, बहुत बर्दाश्त कर ली थारी, और आज मैं न्यारे करूंगा तमने। हो लिया बहुत कुछ। बहुत खुशी की बात है। किधर जा रहे हो मेरे? सही कहा बाबू, इस जर्मनी डॉग ना तो भगा परे। चुप हो जा, नहीं सपोड़े आवेंगे। ओए। ले। ओ पिटबुल से कुत्ते, मुंह संभाल के बोलिए, मैं तेरी सुनी तेरी रामायण है। ए, ना भी रोक ले। हाँ, यो तो रुक रहा है। बाबू। तन्ने पहले बोले, तू बीच में उल्टा। रोला यो है बेटा, वो नहीं पार पड़े। म्हारा नाक में दम आ लिया है। अर भाई, अपने न्यारे न्यारे भांडे टेक लो भाई। हम छक लिए, हम चाहे किते मांगो, चाहे किते खाओ, चाहे किते घर तै बाहर जाओ, ये हाथ जोड़े बेटा, हमने बख्श दो। हाथ ना जोड़ बाबू। के करूं तो? हाथ ना। या तो बाबू पहला ही दिक्कत थी मन्ने। तन्ने माणस मार रखा सही है बाबू, न्यारे कर दे। देख, थारे ती मैं नहीं रखूंगा, इतना मेरा बेत कोनी। नहीं थारा मैं खर्चा पाड़ दूंगा, पहले ही बता दिए, मन्ने ऊपर ना हाथ कर दिए थारे नाम के। बाबू, यू कौन राखा, लेकिन मैं राखूंगी। तू कितना रखेगी? तू मेरे गैल रहोगी? जान वाला छुट्टी है। हमने मेरे माँ बाप चाहिए, ठीक सै, लोग ना चंदा। अच्छा, मेरे तो पहले तेरे माँ बाप सही हैं। हाँ है। घणी बड़ी बड़ी बात करण लाग्या तू तो। भाई, अपने बस के कोनी, ठीक सै। बेटा। अरे तो तन्ने भी राख्या होगा किसे ने। भाई, तम आपस में ना लड़ो, जो बात सै ना वा सुन ल्यो। भाई, न्यारे न्यारे टेक लो भांडे, म्हारा दिमाग खराब हो लिया कती। तम के न्यारे करोगे? न्यारे मैं करूंगी। भाभी मान गया तन्ने, सौ आने की बात करी है, न्यारे हो जाओगे ना, तो न्यू मान ले दिवाली सी बन जाएगी, नहीं तो अधूरा काम सै आड़े। एक बात कहूं देवर, तू उस थाली का बैंगण है, जो कदे उरे है अर कदे परे है। भाभी। करवा ले ना बेइज्जती। सही कहा है स्याणी, तू एक नंबर की बात कही है। बेटा, तू राजी है न्यारा होने में, ठीक सै बेटा, हो जाओ तम न्यारे। और थारी सलाह और बता दो भाई, ना तो हम लिकड़ जावांगे किते। सलाह म्हारी नहीं है बाबू, न्यारा होवांगा ना तो चार जगह होवांगा। ना बेटा। चार जगह? हाँ। ये लेण की सोच रहा तू? मेरी सुन। इस घर में तो आधा हिस्सा हम लेंगे और आड़ा हम भाई, सुन। इसमें प्लाट घेर में जाणा हो जाओ, मन्ने कोई फर्क नहीं पड़ता। सही कहा। तू के कहण लाग रहा है? दो बर जाम रही सै तू। क्यों? आधा लेगी। तू चार बर जाम रहा है। ल्यूंगी यार, आड़े ब्याही आई सूं, और आधा हिस्सा देख तेरे स्यामी लेके दिखाऊंगी। जितना तेरा हक आवे है ना, उतना ले। बात ज्यादा बोलने की जरूरत कोनी। हिस्सा आवे है और मेरा लोग का हिस्सा है, और लिया और ठा अतरा लोग का उतना ले। ठीक सै। बाबू। चार जगह कर दे। ना बाबू, इसकी सै बेफालतू की बात है। चार कोनी, दो जगह कर दो। ये न्यारे हो जांगे, हम तो थारे साथ रवांगे। अरे डट जाओ। कोनी रहूं तो। अरे डट जाओ। पैर पे बेकार है कि चल, एक काम कर। बोल। तू जिस ढाल कहेगी, चल उसे ढाल, ठीक है? बेटा। चल। थोड़ा सा म्हारे कानी भी देख ले। अरे तेरे बिना मैं किस तरह रहूंगी स्याणा? मेरे तै दूर ना करे मेरे बेटे ने। थोड़ा सा क्यों मान ले, तेरे का सारा बीबी, तेरा मुंह कोनी छूट्या के? तेरा मुंह कोनी छूट्या के इसमें तै? देख या के कहण लाग रही है, खुद न्यारी होण लाग रही। बता, या तो राजी है न्यारी होगी। माँ, या तो देखे भी राजी कोनी, कर दे इसने न्यारी। बाबू, घणी रागड़ गावै ना, ठीक सै, घणी गाई, उतने करा। न्यारा कर दो तो कर दे, अर नहीं बेशक झगड़ा ना करे। ठीक सै बाबू, कर दे, मैं थारा गेला हूँ। चल, चल, जाना है, जाण दो। अपन न्यारे होण लाग रहे, फिर तुम आड़े सुन। जा भीतर जाके पड़ जा। मेरे कन कोनी चल्या जा भाई। ले जा इसने, क्यों आड़े? जा ना, खड़े हो ले भाई, अपने देख लो भांडे भाई न्यारे, ठीक सै। चल ले। और तू इसके बारे में बोल नहीं जाएगी मैं तेरे से बता दी भांडे। ठीक सै, लिकड़ तू भी, ठीक सै, माँ अपना तो मैं कित लिकड़ूं, आ गेली लिकड़। ये मारूंगा थेड़। चलो। राष्ट्रीय जागी लगेंगी। भाई, तू क्यों बहू गेली जबरदस्ती कर रहा है? कोई बात नहीं बाबू, आप इकट्ठे रहेंगे सारे। रह लियो तो। दादी, माँ मेरा मारै है, मैं उसके धोरै कोनी रहूं, वा गंदी है, मैं थारे सेती चालूंगी, मन्ने छोड़ के ना जाओ। आजा मेरी लाडो। माँ, मन्ने छोड़ के ना जाओ, माँ मेरा मारेगी, माँ बहुत गंदी, थारे सेती चालूंगी मैं, छोड़ के ना जाओ, मन्ने लेके चल पड़ो। बेटी, रो ना, हम भी कोनी चाहते अक तन्ने उसके धोरै, दुष्टनी के धोरै छोड़ां, पर के करां बेटी, म्हारे गेली के वा चाहते हैं। तू रो ना लाडो, रहना तो उसके धोरै पड़ेगा। रो ना मेरी लाडो, किते कोनी जावां। माँ! माँ! बेटा। माँ! बावली। ए छोरी ना रोवे। हाथ छोड़ दे छोरी का। अर किमे लाते तुम इसके। चले। ए भगवान, म्हारे ऊपर कितने जुल्म कर ले, हम सब बर्दाश्त कर लेंगे, पर इस कन्या नै या धमकावै सै ना, कालजा पाट के आवै सै। ठीक सै, चल। माँ, आजा। के गलती सै इस कन्या की? म्हारे पैदा होगी, या गलती है बेचारी की। आटो तो पी गया, रोटी और बना दियो। फिर बुझ गई। हाँ, तो बुझ जाएगी, लक्षण कोनी रोटी पौण के। के हाँ, काम? भाभी। हाँ, बोल। 10 तै ऊपर टेम हो रहा है, किसे के और घर में भी इस टेम पर रोटी पवाएंगे? देवर, म्हारा घर, हम किसे टाइम पोवां, किसे टाइम खावां, तन्ने के मतलब है? मतलब ये टेम पर रोटी पवा, इंसान टेम पर रोटी खा ले और काम धंधा करे। ये भूखा मरता हुआ बस काम तो बणा कोनी का। काम बोल, किस काम खातर आया है? रोटियां खातर आया, और क्या खातर आया हूँ? तेरी धोक मारूं? मैं रोटी बनाऊं तेरी खातर? क्या दे, रहूं तो थारे कानी हूँ। क्यों? काम तो थारा करूं मैं। तेरी बहू रांड होगी के? अक तू ट्रक नीचे आके मार दिया किसे ने, ऊपर किचल दिया, जो तेरी बहू की औकात कोनी रोटी बनाने की। अक थारे नाश होगा, थारा चून कोन्या पीपे में, के कोन्या। बात बता भाभी। बोले। जब न्यारे हुए थे ना, तेरी सपोर्ट बोल रहा था मैं, मन्ने वा छोड़ दी थी थारे खातर। अरे तू या बात कह है? हाँ, मेरे दाऊ याद है, जब तू मेरी सपोर्ट में बोला, शुरू में तो तू मेरे खाण खातर आया था सिर पे। कोड पर आया था? याद कोन्या? भाई धमका था, वो दारू पी रहा था। रहण दे, एक जना तो चार हिस्से मांगे है, हम तो चार हिस्से लेंगे। अरे उसने मांगे होंगे। तो फिर? नहीं कही। तो इब तू के हिस्से बंटवाण खातर आया है? हिस्से बंटवाण खातर कोनी आया। तो के करण खातर आया है? संगार करण ला रही, इस तै भली रोटी भी पो ले, ये तो पाछा भी हो जा फुर्सत में। ये बेलन तेरे हलक में फेर दूंगी। के तो आड़े तै अपना रास्ता नाप जा, ना दिखे ना, बोबरा फुट्या पावैगा। अच्छा, फद्दू समझण लागी। तू मन्ने फद्दू समझ रहा है? अक तम न्यू सोच रसोई का खर्चा बचाऊं, रोटी आड़े खा के जागा, और थारी रसोई का सामान न्यू का न्यू भरा रहे हो डिब्बा में। अच्छा, तू घणा चिकना है। थारे चक्करां में मन्ने मेरा घर उजाड़ बैठा। म्हारे चक्करां में? और? एक बात बता, किसी ने कहावत कही है, अगर तन्ने कोई न्यू कहे तू कुएं में पड़ जा तो पड़ जाएगा, गू खाण की कह तो गू खा लेगा तू? सबकी कोनी मानना, दम अपना दिमाग तै खेलो। मन्ने सिर्फ है, वो बेवड़ा था, मन्ने दुखी पावै अगला, ठीक सै, और इसका काम का सारा लगाई जाइए। ये तो जान का के लेगा, मन्ने रोटी बनाण दे, वो छोरी मेरी भूखी मरै, स्कूल में जाणा उसने। रोटी, स्कूल का टाइम है 11 बजे, रे तेरा नाश जागा। जै तीन दो पाँच करी ना तने, तो यो बेलन तेरे सर न फोड़ेगा यो। ये सरे फोड़ोगे, सच्ची कह दी तो। तू जावा के ना जाता? चुपचाप टूक पो ले, ये छो ना तारा। ना तो क्या करेगा तू? भाभी, होना के है, तने बेरा है, या पहली रामायण जगह कर दी, या इस जगह की। तो तू नू कोन्या मानना है, पाँच छह बेलन खा के मानेगा। ले। सुने। के ले, ले। हाथ ना उठावे। हाथ दो दिन की टाला कर दिए, महाना हाथ नहीं कर देगी। ये तो मेरे काट मन्ना दी दे जड़ा नहीं, मेरे काट के कंचा खेलूंगी। तो करेगी। समझ भाई? सुने, काम नहीं करूंगा ना, तेरी आंखें में डीड आ जाएंगी, दिखा दूंगा। हो, जा। तू हमारे घर में चला रहा है देवता, तू तो भगवान हो गया। उसकी उतर दिशा कोनी, ठीक से। मैं बैठी हूँ, मेरे घर के बैठे हैं, बतेरा दे दे के जा धन दौलत, समझ गया? थारा आगे कटोरा ना पसारूं, ये तो थारे दिन गिरे और दिन आ रहे, जो तू रोटी मांगण खातर मेरे घर आवे है, भूखे नंगो। ये सिर्फ तेरा कारण रहा था मैं। मैं दुखी कोनी पाओगी रे, पर मन्ने कोनी बेरा, बड्डे स्याणे आदमी ने सही कही है। क्यों ना? ले। सुने, बड्डे, एक बार बात तो सुन ले। की बोलूं? बोल ये। पड़ गई, चल। ले, ले। मैं खवाऊं तन्ने रोटी। पड़ी रांड दे जाके क्यों खाता रह तू? ले, खा, खा ना रोटी। ठीक से, क्या हुआ बात से, भूखा मर जाऊंगा, पर तेरा घर का नहीं ना, मुंह करके भी नहीं लखाऊंगा, सोच लिए। फायदे में रहेगा। दुखी तू पाओगी, मैं नहीं पाऊंगा। फायदे में रहेगा। और हम क्या में दुख पावांगे? थारा नाश जा रहा है, थारे धरती में पाटी कड़े हैं। पहला दिमाग खराब कर दिया। खा लो टूक। हाय रे, सारा शरीर टूट्या जा से बेटी। कोई ना माँ, हो जाएगा आराम। बस माँ, न्यू ना कर, पैर दबा देंगे। हाँ, तू जी तोड़न लाग रही माँ। ए बेटी, माँ बापा का आगे पुड़िया की तरह अगर खिंड जाए ना, उन माँ बापा के दिल पे के गुजरे से। कोई ना माँ। वो तो उनने ही बेरा हो से। माँ, बस ये भी से कहानी गाई जाओगी के? और भी कोई बात नहीं तो दवाई लग गई कौन की? टेंशन, टेंशन में तो माँ माड़ी हो रही है, देखिए। माड़ी के बीमार और पड़ गई। जमा खाट ले ली माँ ने। बेटी, इब तो दवाई काम करे भी कोनी मेरे, कोई फायदा कोनी दवाई दुआने का। तो इसी के दवाई से जो तेरा काम करे, हम तो वाई ला देंगे, बता तो दे। बेटी, मेरा असली डॉक्टर तो मेरा अशोक से, एक बार बुला दो, मेरी एक बार धोरे बिठा के बात करवा दो, मेरे बेटे तो है मेरा अशोक। अशोक ने बुला दे, वो क्या होगा? बेटी, उसने मेरी हालात बताओगी ना, वो जरूर आओगा। आजा बेटा, ऐसा ना हो उसका। क्या बात होगी बेटा? अम्मा। हाँ बेटा। अशोक की बहू ने मेरे मारे। मारे? रोटी मांगू था। हे बेटा, तू तो बावला है से, तो रोटी मांगा था क्यों? अपने घर कोनी, अशोक ने रोटी में खान गया तू। किसी बात करे बेबे, घर तो वो ही है इसका। माँ, सोची थी अच्छी और मिल गई बुराई। बेटा। और माँ, उनका मैं काम भी करया करता, 2-2 बजे टुक मिला करता, दिन भूखा रहा करता माँ। रात में कहने लग गया ना, ठाकी बेलन, कड़मे इतने मारे माँ। इन्ने कर्मा का है तू। माँ, मन्ने माफ कर दे, तो धरती मन्ने ये बोल बोल लेना, मेरा आगा आया हाल। बेटा, एक बात गांठ बांध ले पल्ले के, जो घर में बड़े बुजुर्गा की आत्मा सताओगा ना, वो कभी चैन ना पावे। कुछ दिन के लिए खुशी मिलेगी उसने, पर उसने इस बात का एहसास जरूर दुआ उसे भगवान। मेरी कोख तो जन्म दिया मन्ने। किसने समझावा माँ तू? बेटा, मैं उन बेटा के गैल बैठ के अपनी मन की ना बतला सकी। अरे माँ के औलाद से। माँ, उनकी खातर ताम छोड़े, भाई छोड़्या, और मन्ने मेरी लुगाई छोड़ी। माँ, मेरी आंख में चरी थी। बैठन दे भाई ने। देख बेटा, बस। कोई ना। लायक भी सके। क्यों? हालत देख तेरी। हालत क्यों होगी माँ मेरी? हाँ बेटा, नुए पी जाओ, हर मौज उड़ाई जाओ। बहुत बढ़िया घर। मैं तो न्यू सोचू सू, कदे कदे बैठ के या औलाद मेरी है सके। माँ, ये बोल ना बोल, तेरी औलाद सा, ठीक से। अबे तो माँ ने पूछ ले, माँ की घणी तबीयत खराब हो रही से, डॉक्टर ने बुला ले वो। ना बेटा, डॉक्टर की कोई जरूरत कोनी। हाँ माँ। क्या था माँ, जरूरत क्या था कोनी? इब मेरा कोई दवाई काम कोनी करे, सिर्फ एक दवाई काम करेगी, जो तुम कर सको तो मेरा इतना कहना। बता दे माँ, जरूर करांगे। हनुमान की ढाल पहाड़ ठा ल्याऊंगा। बेटा, पहाड़ तै भी बड्डा काम सै, मेरा अशोक नै मिलवा दे, मेरी आत्मा तड़पै है, मेरी भटकै सै आत्मा मेरा अशोक तै मिलण नै। माँ, या बात सै तो मैं बुला ल्याऊंगी, मैं जाके आऊंगी, जै अगर अशोक आ गया तो। बुला ले बेटी। इतनी चिंता मत ना करे तू। इतने बड़े बड़े संजोया करदी मैं सपने बैठ के, मेरे तीन बेटे सै, मेरे तीन बहू आऊंगी, जा, मेरे तीन बेटे मेरे गैल बैठ के रोटी खाएंगे। तो दो बहू सेवा करने वाली। डॉक्टर तो फोन करते हैं, बुलाओ रे। मैं बुला लिया। टाइम लग जाएगा। ये बुला ल्याओगा जाके। मैं कर दूंगा फोन, भाभी रहने दे। अरे बैठ जा तू। बुला के लाऊं भाई। ना, बैठ जा, जा। जा। जाण दे बेटा, लियाण दे, डॉक्टर नै लियाण की तो जरूरत ए कोनी मेरी खातर तो बस। मैं बुला के लाऊं। हे भगवान रे, मेरा अशोक बेरा ना किस हाल में होगा, क्यूकर रंदा होगा। किसे हाल में कोनी माँ, अर मैं बुला के ल्याऊं सूं अशोक नै। उषा, माँ की संभाल करिए, मैं बुला के ल्याऊं। देख, अगर मानना तो। बस माँ। मेरा तो भोला ढोला बेटा देख। माँ, मन्नै दिखदी कोनी के, तू इतनी सोच करण लाग रही। उसकी लुगाई की भुखा मर गया हो। सही कही है बेटा, चांदड़ा घर में जाम जा। चांदड़ा, गलती होगी। किस मुंह तै आ गया तू आज? चांदड़ा। थारा कहण का टाइम सै। घर में चांदड़ा जाम जा, पड़ोसी चांदड़ा हो जा, तो जीणा दूभर हो जाया करे। अर मेरे तो बहू घर में घणे अच्छे संस्कारां की आगी, जिसने सारा घर बारा बांट कर दिया। तावली तावली बात देना मैं, के बता डेरे से देखण। इसने तो मैं अपने आप देख ल्यूं, जाकर तेल लिया जा। सब्जी छोंकण नै भी ना रह रहा। अपना घर। गुंजन, बेबे, माँ की घणी तबीयत खराब हो रही सै, अशोक अशोक करे सै, एक बार भेज दे। फिर भाभी, माँ की तबीयत खराब हो रही है। थारा का नहीं है, पड़ी है ना उठै, पड़े रहण दे। अपनी ओड़ के देख, तम भी मर रहे हो और माँ बाप भी अपने ओड़ के तो सब के मर रहे हैं। पड़न की बात अशोक या सै, माँ तेरी भी है। अर एक बार जाके माँ कह दे इसकी जी जाओ। म्हारी ना लागती तलाकण भी। ठीक सै, थारा धोरै रह तो संभालो, आड़े के करण खातर आई है। अक इब तू न्यू सोचा हम हॉस्पिटल की मैं दो पीसे दे देंगे, तो म्हारे धोरै कोन्या। ना बेबे, पैसे की जरूरत कोनी, माँ नै बेटे की जरूरत सै। अर एक बार भेज दे, अगर कल नै मर गई तो फिर भी जाओगे? फिर रहे दो बेटे, संदीप रहे, सोमबीर रहे, और दो और बाहर तै बोले, यो लग जाए चार गांधी, ठीक है? ठीक सै अशोक, वा थारी समझ, आओ कि ना आओ, माँ तो अशोक अशोक करे सै। चलो। उसके चाहे कीड़े पड़ जाओ, सड़ जाओ, गंदे नाले में धका दियो उसकी लाश नै, पर हम कोनी आवां। वो तो म्हारा काम सै, हम के करांगे? जा फिर। ठीक। तो क्यों आओ थी? टाइम खराब करे तन्नै मेरा भी और अपना भी। भेज दे बेबे एक बार। कोनी आवे। कर दिए आप। ठीक सै ना बेबे। हाँ। इतना टाइम किसे तै मिलना। बस तो फिर। ठीक है। मेरे तो ऊपर चलेगा, तन्नै रोटी नहीं खाणी। खाणी जावे ना अड्डा गेर कने। ना, ना, नहीं जाऊंगा बिल्कुल भी। हाँ, बस तो फिर। जितना कहा जाओ उतना करया कर। कह दिया भाई। जा इब खड़े हो ले, बाजार में जाणा के? अपना नहीं चलेगा। क्यों? तो मैं जाऊंगी बाजार में। रसोई का सामान लेओगे तुम, ठीक है, राशन मैं मान सकूं हूँ। मनीषा, मैं तन्नै रुपये दे दूं, जाके तेल की शीशी लिया। लिया। ना, सांझ नै सब्जी नहीं है खाण खातर। लिया बेटे। तो या तो लावेगी, इका बाप मरे बरोबर हो रहा है। चाहे खड़ी हो ले, मैं रोटी बना लूं। सांझ का टाइम हो रहा है, दिमाग खराब कर रख्या। एक है रे? 18 18 चूड़ी घाल रही है, न्यू के धक्का दे मर जाएगा के। बेटा, जा आई अशोक नै बुला के ल्याई? जा आई बाबू। के बोल्या? बोले के था? आ गया ना अशोक? अशोक आ गया बेटी? ना माँ, अशोक तो कोनी आया, नाट गया वो तो। नाट गया? नाट गया बाबू, न्यू बोला। के बोला? मेरे ओड़ तै न्यू बोली, मरदी चाहे काल क्यों न मरी। माँ। माँ। संदीप। माँ। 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 कोनी भाई तेरी माँ। माँ। बाबू। माँ। माँ को क्या हो गया? गाली बेटा तेरी माँ। बाबू। बाबू, चिंता ना करे, डॉक्टर आवै सै। भाई, इब डॉक्टर की जरूरत ए कोनी। क्यों? ठीक होगी? ठीक कोनी होगी। माँ। गई तेरी माँ। माँ, बोले। माँ। माँ, यार। बेटा। माँ जी। अरे इब तो कम से कम देख ले, आँख खोल गी। या पड़ी पड़ी दिखे मैं जी ना माँ से। माँ। भाई। माँ। संदीप। बाबू। अशोक अशोक करती मरी गई रे, इतना हेज माँ का। अरे तम भी जाम राखे थे, बेरा ना भाई उसमें के मोह ममता थी, और वो दगा देगा, देख ले। माँ, बोले। एक बार दिखा लो इसने की तो। देखिए, हाथां तै खिलाया करदी मन्ने माँ। खिलाया करदी दुश्मनी? हाँ। तेरी वजह तै मर गई माँ, दारू पी पी के लोटे तू। मेरी वजह तै? माँ, दारू छोड़ दी, खड़ी हो ले। इब छोड़ दे दारू। इब के फायदा है जब इमे किमे रह्या ए कोनी। माए। तो मेरे बावळा हो लिया के? दारू छोड़ दी बाबू। इब छोड़ी जा भाई दारू, जिंदगी भर तो सुनी कोनी तमने। माँ, बाबू, के हो है इब रोण में, किमे फायदा कोनी। बाबू। माँ। ओ मेरा ताऊ। या मर गई सो को सो करती। बुला ले बेटा, जा। इन बेटा का कोई अक्ल ना आई। म्हारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, स्टोरी तमने देख ली होगी। इस स्टोरी में माँ की ममता, माँ की तड़प। भाई, माँ तो माँ हो सै, चाहे जानवरां तै लगा ल्यो, वो भी अपणा काळजे कै लगा के देखो, अपणे बाळकां नै हांडी जा सै। अर कम तै कम इसतै इतनी शिक्षा तो ले लियो भाई, हर एक माँ बाप की थोड़ी बहुत आत्मा एक आधा बाळक में फालतू हो जाया करे, पर वो बाळक उस माँ का ना कहणा मानै अर उस माँ नै तड़फा के मार दे है, तो भाई, इसी औलाद तै बे औलादे है ना, जो बांझ सै ना, वे घणे बढ़िया सै। जिसी मेरी औलाद लिकड़ी सै, इन तै तो भली मेरी बहू ठीक सै। थोड़ी सी कहण में घणी समझ जाइयो भाई। अरे भाई, माँ बाप एक बार मिले, बार बार कोनी मिलते रे। सारे तीर्थ धाम ना इनके चरणां में है, सेवा कर लोगे ना, सब तै बड्डा धर्म सै रे। और एक छोटी सी बात और। एक मिनट ताई। बता दे, बता दे, बता। हाँ, नू कहा करे, अगर पेट तै डला भी लिकड़ के पड़ा ना, तो माँ नै वो भी प्यारा लगे। प्यारा हो सै, सही बात सै भाई। और माणस बेशक छोटा हो भाई, बात कसूती वर्ण की कह दी ना। हाँ, और भाई हमारे बीच आज नई कलाकार आई है, आप बताना इसने रोल किसा करया है? क्या बात है? बिटिया रानी ने। हाँ, और मन्ने गाली मत ना दियो, सिर्फ मैंने रोल किया है ये। भाई, भाई, चैनल ने सब्सक्राइब करया करो और शेयर भी करया करो भाई। तम जो करो हो ना, उससे हमने भाई के फायदा हो सै। और छोटी सी बात एक और ध्यान में धर लो भाई, सारे बाळकां की खातर है छोटी सी प्यारी सी सीख। ये मिलते नहीं दोबारा रे, कर लो मात पिता की सेवा। सारे तीरथ दुनिया भर में, माँ के चरण सै थारे घर में। क्यों व्यर्था जन्म गवाया रे, कर लो मात पिता की सेवा। जय रानी।